अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आलम आऊं साण भरियो थो भेर करे, पाण न आहे ॼाण मांडी मंडप खेड़ियो। भलारे भिड़दड़ जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थिए दुनिया जी कुंड कुड़छ ताईं। जंहिंजा माग ॿुधे पियो उन्हनि मिड़ी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 26 अगस्त 2025 अंगारे जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़ुर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जे थो जो असुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अव्हां जूं मुर्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। साईं मुंहिंजा जॾहिं हाणे पेंशन वारे मामले ते सॼी सिंध में एहतिजाजी मुहिम हलाई पई वञे तॾहिं स्कूलनि जी बंदिश ते उस्तादनि खे माफ़िया सॾियो पियो वञे। उस्तादनि खे माफ़िया सॾण जी हक़ीक़ी ॾोहारी केरु आहिनि, इन समूरी सूरतहाल ते मीर हसन मरी लिखे थो। सिंध में तालीम जे ज़वाल ते सरकारी मुलाज़िमनि जे पघारनि में इज़ाफ़े लाइ ऐं पेंशन में कटौती ख़िलाफ़ जॾहिं तहरीक शुरू थियो आहे ऐं तहरीक शुरू थी आहे तॾहिं बहस उभरियो आहे। सोशल मीडिया ते कुझु माण्हू स्कूलनि जी बंदिश जो ज़िम्मेवार उस्तादनि खे करार ॾेई रहिया आहिनि ऐं खेनि माफ़िया जाहिल ऐं तालीम दुश्मन सॾियो पियो वञे। पर छा वाक़ई सिंध जे तालीमी ज़वाल जा ज़िम्मेवार उस्ताद आहिनि या असल में हुकूमती पॉलिसी जो नतीजो आहे? हीअ सवाल असां सभिनी लाइ अहम आहे, छो त तालीम कंहिं बि समाज जी बका लाइ बुनियादी हैसियत रखे थी। सिंधी समाज खे शौरी तौर ते गैर सियासी कयो वियो आहे। गुज़िरियल केतिरनि ई ॾहाकनि में हुक्मराननि अवाम खे पंहिंजे हक़नि लाइ गॾु थियण बदिरां हिक ॿिए सां विढ़ाइण जी पॉलिसी इख़्तियार कई आहे। नतीजो इहो थियो आहे त जॾहिं हुक्मरान IMF जे डिक्टेशन ते बजट में कटौती कनि था ऐं तालीम जहिड़नि अहम शोबनि खे नज़रअंदाज़ कनि था, तॾहिं कुझु माण्हू हुक्मराननि खां हिसाब वठण बजाए इल्ज़ाम लॻाइण शुरू कनि था। स्कूलनि जी बंदिश ते बि साॻी सूरतहाल ॾिसण में अची रही आहे। हुक्मरान जी बद इंतिज़ामी ते सवाल उथारण बदिरां माण्हुनि जी नज़र उस्तादनि ते वञे थी। इहो हुक्मराननि जे बयानीअ जी कामयाबी आहे, जंहिंजो मक़सदु अवामी ध्यान खे असल ॾोहारियुनि खां हटाइणु आहे। हुकूमती रिपोर्टनि मूजिबि सिंध में जेके स्कूल आहिनि, जिन मां बि हज़ारे स्कूल गैर फ़ाल आहिनि। केतिरनि स्कूलनि में हिकु बि उस्ताद न आहे। जेके हुकूमती सतह ते फ़ाल ॼाणायल आहिनि, उन्हनि मां बि हज़ारे स्कूल बिना इमारत, बिना बिजली, बिना फर्नीचर ऐं बिना पाणी जे हली रहिया आहिनि। जिन जी बिल्डिंग आहे बि सही, कॾहिं कंहिं ॾिठो आहे त उन्हनि इमारतनि जी हालति छा आहे? छा उन्हनि हालतुनि जो ज़िम्मेवार बि उस्ताद आहे? न, उहा हुकूमती पॉलिसियुनि, बजट जी खोट ऐं करप्शन जो नतीजो आहे। पर जॾहिं माण्हुनि खे सोशल मीडिया ते इहो ॿुधायो वञे थो त मास्तर माफ़िया तालीम तबाह करे छॾी आहे, त माण्हू असल हक़ीक़त नथा वञनि। माफ़िया जो लफ़्ज़ सिर्फ़ु उस्तादनि लाइ इस्तेमालु कयो पियो वञे, जीअं उहे आवाम जी नज़र में मुजरिम नज़र अचनि। जॾहिं उस्ताद पंहिंजे हक़नि लाइ आवाज़ उथारिनि था त उन्हनि ते इल्ज़ाम लॻायो वञे थो त हूअ कमु नथा कनि या स्कूल बंदि कराइनि था। पर हक़ीक़त इहा आहे त सिंध जा हज़ारे उस्ताद ॿाहिराड़ी जे ॾूराहनि इलाइक़नि में अहिड़ियुनि हालतुनि में पढ़ाइनि था जिते न इमारत आहे, न फर्नीचर, न पाणी, न बिजली ऐं न सिक्योरिटी। अक्सर स्कूल खुलियल आसमान हेठि हली रहिया आहिनि। छा कंहिं इहो ॾिठो आहे त उस्ताद ॿारनि खे नटण उस में या वण जे हेठियां पढ़ाए रहियो आहे? उहो माफ़िया न आहे, उहो उस्तादनि जी क़ुर्बानी आहे। जिन माण्हुनि खे लॻे थो त उस्ताद अयाश आहिनि, उन्हनि खे हिकु उस्ताद जी पघार जो जाइज़ो वठणु घुरिजे। सिंध में हिकु प्राइमरी उस्ताद जी पघार, जेका बुनियादी पघार आहे, उहा 25 खां 30 हज़ार रुपया आहे, जॾहिं त हाउस रेंट अलाउंस अलामती आहे, जेको हक़ीक़ी मसवाड़ जो 10% बि नथो थिए। मेडिकल अलाउंस 1500 रुपयनि खां वधीक न आहे, जॾहिं त इस्पतालनि में हिकु ॾींहं जो ख़र्चु उन खां वधीक आहे। कन्वेंस अलाउंस चंद 100 रुपया आहे, जॾहिं त पेट्रोल जा हर महीने वधनि था। छा इहा इज़त वारी ज़िंदगी आहे? उस्ताद पंहिंजी सर्विस ॾियनि था, पर उन्हनि खे मुनासिब मुआवज़ो नथो मिले।
जेकॾहिं उस्ताद पंहिंजे हक़नि लाइ आवाज़ उथारिनि था त उहो उन्हनि जो आइनी इंसानी हक़ आहे, न को ॾोह। असल सबबु हुकुमरान जूं पॉलिसियूं आहिनि जेके आलमी मालियाती इदारनि जी डिक्टेशन ते हलायूं वञनि थियूं। IMF जी शर्त ते बजट में तालीमी सिहत लाइ रखियल रक़म घटि कई वञे थी। पाकिस्तान जी 2024 ऐं 25 वारी बजट में तालीम लाइ GDP जो सिर्फ़ु 1.7% रखियो वियो, जेको ख़िते जे ॿियनि मुल्कनि जी भेट में तमामु घटि आहे। उन सां गॾु सिंध में तालीम ते ख़र्च कयल फंडनि में बि शफ़ाफ़ियत न आहे। हर साल अरबें रुपया स्कीमूं ठाहे करप्शन जे वर चढ़ी थियूं वञनि, पर स्कूलनि में हालतूं साॻियूं ई रहनि थियूं। इहा ई हिकमत अमली आहे त तालीम जहिड़े शोबे खे कमज़ोर कयो वञे जीअं अवाम बाशऊर न थिए ऐं हुकुमरान तबिके लाइ ख़तरो न बणिजे। तालीम लाइ बजट वधाई वञे। GDP जो घटि में घटि 4% तालीम ते ख़र्च थियणु खपे। इंफ्रास्ट्रक्चर बहितर कयो वञे। स्कूलनि में इमारत, फर्नीचर, पाणी, बिजली ऐं सफ़ाई बुनियादी ज़रूरत आहे। उस्तादनि खे मुआशी तहफ़ुज़ ॾिनो वञे। पघारूं महांगाई सां लाॻापियल वधायूं वञनि। अलाउंसिस हक़ीक़ी ज़रूरतनि मूजिबि हुजणु घुरिजनि। गैर सियासी समाज खे सियासी कयो वञे। माण्हुनि खे असल मसइले यानी हुकूमती नाअहली साम्राजी पॉलिसियुनि बाबति शऊर ॾिनो वञे। कम्यूनिटी जी शमूलियत वधाई वञे। स्कूलनि जी निगरानी में वालिदैन ऐं इलाइक़ाई समाज खे शामिलु कयो वञे जीअं करप्शन घटिजे। सिंध में स्कूलनि जी बंदिश ऐं तालीम जे ज़वाल जो हक़ीक़ी सबबु उस्तादनि जी मुबैना बेज़ारी या करप्शन न आहे, पर हुकुमरान जी नाअहली, आलमी मालियाती इदारनि जी हिकमत अमली ऐं समाज खे गैर सियासी करण वारो अमल आहे। उस्ताद उन समाज जो अहम किरदारु आहे जंहिं ते असांजो ईंदड़ नस्ल दारोमदार रखे थो। जेकॾहिं असां उस्तादनि खे माफ़िया सॾे अवाम खे गुमराह करे छॾियो त उनजो फ़ाइदो हुकुमराननि खे थींदो, न त तालीम खे। असल जदोजहद उस्तादनि ख़िलाफ़ु न, पर उन्हनि पॉलिसियुनि ख़िलाफ़ु थियणु घुरिजे जेके तालीम खे तबाही ॾांहुं धिके रहियूं आहिनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आम हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अवां सां मुखातिब अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सिंध सरकार पारां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते नौकिरियुनि लाइ IBA वसीले टेस्टूं वरितियूं वियूं। 5 खां 15 ग्रेड ताईं वरितल टेस्ट जूं अञा ताईं नौकिरियूं त नाहिनि ॾिनी वियूं, पर किथां को आसिरो बि कोन्हे त टेस्ट पास कंदड़ उमेदवारनि खे का नौकिरी मिलंदी अलाए न। इन सूरतहाल ते आज़ादार हुसैन इनकलाबी लिखे थो, IBA सखर टेस्ट सिस्टम ज़रिए हज़ारें उमेदवारनि महिनत ईमानदारी सां टेस्टूं पास कयूं आहिनि। उन्हनि उमेदवारनि में घणाई ग़रीब महिनत कंदड़ नौजवाननि जी आहे जिन महदूद वसीलनि बावजूदि मेरिट ते पंहिंजी जाइ ठाही। उन्हनि नौजवाननि खे उमेदु हुई त टेस्ट पास करण सां खेनि नौकिरियूं मिलंदियूं, पर अफ़सोस सां चवणो पवे थो त अञा ताईं केतिरनि ई उमेदवारनि खे नौकिरी जा आर्डर बि नाहिनि मिलिया, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। हुकूमत ख़ासि तौर ते सिंध हुकूमत खे घुरिजे त उन्हनि उमेदवारनि सां इंसाफ़ करे जेके माण्हू IBA सखर टेस्ट वसीले मेरिट ते पूरा लथा आहिनि, तिन खे संदन हक़ मिलणु घुरिजे। नौकिरी जो आर्डर न मिलण सां न रुॻो उमेदनि जो क़त्लेआम थिए थो, पर उमेदवारनि जी महिनत बि ज़ाया थी रही आहे, पर उन जी माली ज़हनी परेशानी पिणु वधी रही आहे। जॾहिं हुकूमत मेरिट जी ॻाल्हि करे थी त पोइ उन ते अमल बि थियणु घुरिजे। उमेदवारनि खे सालनि खां इंतज़ार में रखण बदिरां जल्द खां जल्द नौकिरी जा आर्डर जारी करणु घुरिजनि त जीअं हू इज़त सां पंहिंजो ऐं पंहिंजे ख़ानदान जो गुज़र सफ़र करे सघनि। मनशात जा आदि नौजवान त मुसलसल गरंदा पिया वञनि, पर मनशात विकिरो कंदड़ माण्हू ॾींहों ॾींहुं माली तौरु मुस्तहकम थींदा पिया वञनि। इन समूरी सूरतहाल ते काशिफ़ कोंभर लिखे थो, जदीद दौर में बि असांजा सिंधी भाइर नशो कंदे कंदे मरी था वञनि। को चरस पी चरियो थी वियो त कंहिं शराब पीअण सबबु गुड़दा वञाया, कंहिंखे वरी सुपारियूं खाईंदे कैंसर थियो। अनेक जानियूं मनशात गड़कायूं ऐं लाइतादाद जानियूं निशाने ते आहिनि, पर अफ़सोस मनशात फ़रोशनि जो तइदादु वधंदो वञे पियो। मनशात ते को बि ज़ाब्तो नाहे आयो। नए ॾींहुं नओं डीलर मार्केट में लही सरियाम मनशात जो विकिरो करे थो।
हलंदड़ दौर में मंशात ख़िलाफ़ केतिरा ई नोटिफिकेशन निकिता पर सवाइ मवालियुनि जे डीलर कॾहिं कोन गिरफ़्तार थिया। जेकॾहिं थिया बि त हिकु ॿिनि ॾींहंनि में आज़ादु थी विया। छा कजे साहिब, पैसो उन शइ जो नालो आहे जेको घणनि जे ईमान खे ख़रीद करण जो हुनर रखे थो। सॼो सिस्टम करप्ट आहे या सॼो मंशात फ़रोश खे सपोर्ट करण वारो आहे। आख़िर असांजे एतिरनि दाहनि बावजूदि को दरमान छो नथो थिए। उहे दाहूं जेके मंशात फ़रोशनि ख़िलाफ़ आहिनि जेकॾहिं बि कंहिं मसइले लाइ हुजनि हा त असांजे दाहनि जो दरमान बि थी वञे हा। पर हिते घोड़नि खे चयो वञे पियो गाह सां दोस्ती कर। मतिलबु हिते मंशात फ़रोशनि ख़िलाफ़ कार्रवाई जो चयो पियो वञे। उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई मुश्किल थिए छो त को बि माण्हू पंहिंजो नुक़सानु कोन कंदो। अॻिते बि मंशात सरेआम शायदि हलंदी रहंदी। बरसातुनि जे करे केतिरनि ई इलाइक़नि में पाणी गंदो बीठल आहे पर हाणे त मच्छरनि जो अज़ाब बि अची नाज़िल थियो आहे। इन सूरतहाल ते नवीद ख़ान सुमरे लिखियो, सिंध में मुख़्तलिफ़ प्लाज़ा ऐं रिहायशी कॉलोनियूं आहिनि जिते पाणी जा दुॿा खॾूं ऐं गंद किचिरे जा ढेर आहिनि। सफ़ाई सुथराई जो को बि ख़ातिर ख़्वाह बंदोबस्तु थियल न आहे। इंतिज़ामिया जी लापरवाही ऐं बेध्यानी जे करे सिर्फ़ु 2 ॾींहंनि जी बरसाति खां पोइ ज़हरीला जीत ऐं मच्छर जाम थिया आहिनि। सिंध में शहरनि ऐं ॻोठनि में जिते बि यूनियन काउंसिल ऐं प्राइवेट यूनियन इंतिज़ामिया आहे उन्हनि जी बजट खे ख़बर न आहे त कहिड़ी अॾोही लॻल आहे जो बजट जो इस्तेमालु सिर्फ़ु रिकॉर्ड में ज़ाहिर कयो वञे थो। पब्लिक ऐं प्राइवेट यूनियन इंतिज़ामिया खे इहा बि गुज़ारिश आहे त रिहायशी इलाइक़नि में बर वक़्तु मच्छरमार स्प्रे करायो वञे। मलेरिया, डेंगी ऐं मुख़्तलिफ़ वायरल बुख़ार खां बचाव लाइ कॉलोनियुनि में रहंदड़ आम माण्हुनि खे बीमार थियण खां बचायो वञे ऐं हर 15 ॾींहं गरजाणी कोठाए कॉलोनियुनि में रहंदड़ माण्हुनि जा मसइला ॿुधा वञनि जेके हर महीने पर्ची ते यूनियन जी फ़ी जमा कराइनि था। अहिड़ी तरह सां मुख़्तलिफ़ रिहायशी स्कीमनि में ठहियल कॉलोनियुनि में पब्लिक ऐं प्राइवेट यूनियन तौरु खुलियल गटर बंदि कराए CCTV कैमरा लॻाराए सिक्योरिटी जो निज़ाम मुतहरिक करे। शहरनि ऐं ॻोठनि में त रोडनि ऐं रस्तनि जी हालति ख़राबु आहे। घटि में घटि माण्हू पंहिंजे घर ऐं कॉलोनियुनि में त महफ़ूज़ हुजे। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अवां सां मुख़ातिब अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सिंध हुकूमत जी अवाम दुश्मन पॉलिसी बाबति मियां आरिफ़ लिखे थो, सिंध हुकूमत हिकु भेरो ॿीहर पंहिंजी नाअहली ऐं बेहसी जो सबूत ॾिनो आहे। बजाए उनजे त महांगाई जी ॿोॾ में ॿुॾल बुज़ुर्ग मुलाज़िमनि खे साह खणण लाइ सहारो ॾिनो वञे। हुकूमत पेंशन जी शरह में बेरहमी सां कटौती करे छॾी आहे। 2022 ताईं गॾियल वाध 63.5% ताईं हुई पर हाणे उनखे घटाए सिर्फ़ु 15% ऐं नई बजट में त रुॻो 8% कयो वियो आहे। छा इहा वाध दवाउनि, बिजली, अटे ऐं खीर जे क़ीमतनि सां मुक़ाबिलो करे सघे थी? इन सिलसिले में हुक्मरान फ़रमाइनि था त मुल्क में माली बहरान आहे, ख़ज़ानो ख़ाली आहे, उन लाइ ख़र्च घटाइणा पवंदा। पर अजीब ॻाल्हि इहा आहे त वज़ीरनि जा प्रोटोकॉल सरकारी महल ऐं मेज़बाननि लाइ ख़ज़ानो कॾहिं बि ख़ाली नज़र नथो अचे। अलबत्ता पेंशनरनि जी थोरी पेंशन कटण वक़्तु बजट जे सॼे हिसाब किताब जो तराज़ो यादि अची वञे थो। कॾहिं पेंशन में गॾियल वाध थींदी हुई जेका 63.5% ताईं पहुतल हुई। उहा बि का वॾी अयाशी न हुई, रुॻो महांगाई सां तवाज़न रखण जो तरीक़ो हो। पर हाणे हुकूमत जे हिसाब किताब में उहा वाध घटिजी 15% ऐं नई माली साल में सिर्फ़ु 8% रहिजी वई आहे। सुवाल इहो थो पैदा थिए त जॾहिं पेंशनर जे दवाउनि जा ख़र्च 30% वधनि था त हुकूमत जी 8% वाध कंहिंखे बचाईंदी? हाणे त नए फार्मूले सां वाध बि बुनियादी पेंशन ते थींदी, गॾियल न पर अलॻि अलॻि। मतिलबु त अॻूणे वाध जो असर बि ख़तमु। साॻे वक़्तु हुकूमत डिफाइड कंट्रीब्यूशन स्कीम आणणु थी चाहे। इहा बि ॾिसो केॾी सुठी चाल आहे। जेको नओं मुलाज़िम ईंदो उहो रिटायर थियण बाद पंहिंजी क़िस्मत मार्केट जे रहम करम ते छॾींदो। काल्ह 25 अगस्त ते सिंध एम्प्लॉइज़ अलायंस पारां एहतजाज कयो वियो, रैलियूं बि कढियूं वियूं। हुकूमत लाइ इहो वॾो चिताव आहे पर सुवाल आहे त छा हुक्मरान जा कन बि ॿुधण लाइ तयारु आहिनि?
छा उहे समूरो सरकारी वहिंवार हलाईंदड़ पंहिंजे मुलाज़िमनि जी दांह वरनाइण लाइ बि तयारु आहिनि। हिकु उस्ताद जेको सॼी उमिरि ॿारनि खे पढ़ाए थो, हिकु नर्स जेका हज़ारे ज़िंदगियूं बचाए थी, हिकु क्लार्क जेको फाइलनि में सॼी उमिरि गुज़ारे थो, जॾहिं रिटायर थिए थो त खेसि इलाज लाइ पैसा बि नथा मिलनि। पेंशन घटिजी वञे थी, मेडिकल अलाउंस फ्रीज़ थी वञे थो या आख़िर में हूअ पंहिंजनि ई ॿारनि ते ॿार बणिजी वञे थो। छा इहा ई हुकूमत आहे जेका पाण खे आवाम जी ख़िदमतगार सॾाए थी? कॾहिं कॾहिं सोचींदी आहे त शायदि हुकूमत पेंशनरनि खे हिकु ख़ासि क्लास सम्झे थी। उहे न एहतिजाज करे सघनि था, न असेंबली में अची सघनि था ऐं न ई वोट जी ताक़त सां फौरी सज़ा ॾेई सघनि था। उहे ज़ुल्म जे घाणे में पिड़जनि था। इहो ई सबबु आहे जो हाणे लॻे थो त सरकारी मुलाज़िम ज़ुल्म सही सही अची थका आहिनि ऐं समूरनि खातनि जा नुमाइंदा 25 अगस्त ते कलम छॾ हड़ताल में हुआ। जॾहिं ज़िंदगी ऐं इज़त जो सुवाल अचे थो तॾहिं ख़ामोशी टुटी वञे थी। पेंशन का बख़्शिश न आहे, उहा महिनत जो हिसाबु आहे। पर जेकॾहिं हुकूमत उन हिसाब खे बि ग़लति कढण ते तयारु करे थी त पोइ पेंशनर छा करे? पोइ एहतिजाज जी संदन आख़िरी रस्तो बचे थो। पेंशन का सदको या ख़ैरात न आहे, उहा ज़िंदगीअ जी डिघी महिनत जो फल आहे। कराची जो उस्ताद, सखर जो रिटायर्ड क्लार्क, घोटकी जो रिटायर्ड पटेवालो, लाड़कान जो बुज़ुर्ग ऐं हैदराबाद जी नर्स सभु हिकु आवाज़ में चवनि था असां पंहिंजनि पंहिंजनि खातनि खे उमिरियूं ॾिनियूं आहिनि। पेंशन जा पैसा असांजे पघारनि मां कटिया वेंदा आहिनि, पर पोइ बि असांखां असांजो जाइज़ हक़ खसे असांखे एहतिजाज वारी ज़िंदगीअ ॾांहुं धिकियो पियो वञे। पेंशन समाजी सिक्योरिटी आहे जंहिंसां हिकु मुलाज़िम शानदार तरीक़े सां पंहिंजी ज़िंदगी घारे थो। पर असांजा अंधा ॿोड़ा ऐं गूंगा हुकुमरान हिन समूरी सरकार जो वहिंवार हलाईंदड़ मुलाज़िमनि खां जीअण जो हक़ खसण लाइ संदरो ॿधे वेठल आहिनि। बुज़ुर्ग मुलाज़िम जेके सॼी जमार तालीम, सिहत ऐं ॿियनि शोबनि में ख़िदमतूं ॾेई रिटायर थिया आहिनि, अॼु इलाज लाइ बि मुहताज थी विया आहिनि। हुकूमत न रुॻो पेंशन घटि कई आहे, पर मेडिकल अलाउंस में बि का मुनासिब वाध न कई आहे। केतिरा पेंशनर दवाउनि लाइ कर्ज़ ते गुज़ारो करण ते मजबूर आहिनि। हीउ रुॻो मुआशी न पर समाजी ज़ुल्म बि आहे जेको सॼी रियासत जे वक़ार ते सवाल उथारे थो। जेकॾहिं हुकूमत सम्झे थी त पेंशन घटि करण सां पेंशनरनि जो गुज़ारो थी वेंदो त पोइ चङो थींदो। वज़ीर बि हिकु महीनो सिर्फ़ु पेंशन ते गुज़ारे ॾिसनि, पोइ ख़बर पवंदी त हिसाब किताब केतिरो ॾुखियो थींदो आहे। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सिंध हुकूमत जी कारकर्दगी ते जॾहिं बि नज़र डुरायूं था त इहो अहसासु थिए थो त वाक़ई अवाम वटि न त सफ़री सहूलियतूं मुयसरु आहिनि, न वरी जेके गाॾियूं हलनि थियूं तिन जी वेरिफिकेशन थी सघी आहे। ख़बर न आहे त उन्हनि में सिलेंडर केतिरा ऐं कहिड़े दौर जा लॻियल आहिनि। हिन भेरे जेका ऑडिट रिपोर्ट आई आहे तंहिं कमज़ोर हुकुमरानी ख़िलाफ़ चार्जशीट पेश कई आहे। रिपोर्ट में चयो वियो आहे त ऑडिट रिपोर्ट रियासत जे कमज़ोर मुआशी ऐं माली हुकुमरानी ख़िलाफ़ हिकु चार्जशीट आहे। 375 खरब रुपयनि जी बद इंतज़ामी ऐं हैरान कंदड़ ख़र्चनि जूं बेक़ाइदियूं होश उॾाईंदड़ आहिनि, जिन मां 284 खरब जूं ख़रीदारी सां लाॻापियल आहिनि। शहरी मनसूबनि में देरि, ग़लति मुआइदनि ऐं अवामी मुफ़ाद वारनि रहतनि जी वसूली में नाकामी सां क़ौमी ख़ज़ाने खे तमामु वॾो नुक़सानु पहुतो आहे। ऑडिट रिपोर्ट मां वाज़े थिए थो त हीअ बेज़ाब्तियूं को नओं या हादसाती मामिलो न आहे, पर हिकु मुनज़म ख़राब हुकुमरानी जो वर्जाउ आहे जेके कमज़ोर निगरानी, नाक़स कंट्रोल ऐं वॾियुनि ज़मनी ग्रांट्स ज़रिए ख़र्चनि जी पार्लियामानी मंज़ूरी खे नज़रअंदाज़ करण वारो रुझान हुकूमत में निज़ामी ज़वाल जी अकासी करे थो। हक़ीक़त में ज़रूरतनि जो पतो लॻाइण बिना अवामी फंड वसूल कया वञनि था ऐं पोइ उन्हनि मां मुख़्तस रक़म ब्लाक कई वेंदी आहे, जंहिं सबबु अरबें रुपया बिना ख़र्च करण जे रहिजी वञनि था। जेको अमल माली नज़्मो ज़ब्त लागू करण या मनसूबाबंदी तहत नतीजा हासिल करण बदिरां रुॻो काग़ज़ी कार्रवाई जो रुझान आहे। उहे ई रवैया असांजी मुसलसल माली ऐं तरक़ियाती बुरहान खे घणे हद ताईं वाज़िह कनि था।
हीअ रिपोर्ट रुगो माली नाअहली ताईं महदूद न आहे, पर मार्केट रेगुलेटरनि जे मामरनि ऐं रेगुलेटरी कोताहियुनि ऐं माली बेज़ाब्तियुनि खे बि निमाया करे थी, छाकाणि त उहा टेलीकॉम सनत में कमज़ोर रेगुलेटरी हुक्मरानी जी ॻणती जोगी तस्वीर पेश करे थी। मिसाल तौरु PTCL, जेका जुज़वी तौर ते निजी शोबे हवाले कई वई आहे, पंहिंजे हिसाब किताब जी ऑडिट जी इजाज़त ॾियण खां इनकार कयो। 3.54 अरब रुपयनि जूं बेक़ाइदिगियूं मुहांगे अघ ते सामान जी ख़रीदारी में साम्हूं आयूं। रियासती मिल्कियत वारी SCO जे अकाउंट्स में गैर मामूली ऑपरेशनल ख़र्च नज़र आया, जॾहिं त जाज़ कंपनी पारां माली साल 2024 में 6.58 अरब रुपयनि जी हद खां वधीक रक़म वाहिपेदारनि खां वसूल कई वई। अहिड़ी रीति टेलीकॉम रेगुलेटरी जी नाकामी सबबि ज़ोंग कंपनी जे 53.54 अरब रुपयनि वारी स्पेक्ट्रम मामले खे बि हल न कयो वियो। SCO जी अकाउंट्स में माली बेज़ाब्तियूं कमज़ोर कॉर्पोरेट गवर्नेंस जो नतीजो आहिनि, जंहिं अॻी अक्सर सरकारी इदारनि खे तबाही किनारे पहुचाए छॾियो आहे। मुल्क जी वॾी मोबाइल ऑपरेटर तरफ़ां वाहिपेदारनि खां वधीक वसूली, रेगुलेटरी निगरानी जी कमज़ोरी ऐं रेगुलेटरी इदारनि जी कॉर्पोरेट मुफ़ादनि खे तरजीह ॾियण जी रवश जी अकासी करे थी। हीअ ऑडिट रिपोर्ट हुक्मराननि ऐं अवाम ॿिन्ही लाइ अहम आहे त जेकॾहिं वसीलनि खे वाक़ई बि अवामी भलाई लाइ इस्तेमालु करणो आहे त पोइ माली नज़्म ज़ब्त खे सख़्ती सां लागू करणो पवंदो। वाहिपेदारनि खे कंपनियुनि जे नाजाइज़ क़दमनि खां बचाइण लाइ रेगुलेटरी गवर्नेंस खे बहितर बणाए सघिजे। उहे हदफ़ रुगो उन वक़्तु हासिल थी सघनि था जॾहिं पार्लियामेंट ऐं अदलिया एहतसाब लागू करण जो फ़ैसिलो कनि। एहतसाब न हूंदो त पोइ ऑडिटर जनरल जी रिपोर्ट हर साल रुगो हिकु रस्मी कार्रवाई खां वधीक कुझु बि न हूंदी। नामियारे शाइर हलीम बाग़ी लिखियो, अज़मतनि जे मंज़िलनि जूं करिशूं नथियूं वणनि, ख़ुशामदियूं नथियूं वणनि ऐं शाबसूं नथियूं वणनि। वणे थो माओ सिंध जो आब ताब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद। बेज़मीर जे बिले भला निज़ाम छो रहे, हिसियल ऐं पीढ़ियल सिंधी अवाम छो रहे। पंहिंजो आहे एहतिजाज बेहिसाब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद। असांजे काफ़िले जी धूड़ जिन जे मुंहं में आ पई, ही संबत सिंध जी तिन ॾिनो बि आ चई। नओ अज़म, नओ कदम, नओ शबाब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद। वक़्तु शर्त पुॼाए खणी सिंध देस ठहिणो आहे, साम्राज जो निज़ाम हिकिड़े ॾींहुं ॾहिणो आहे। हक़ आहे, सच आहे, मुंहिंजो ख़्वाब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद, इनकलाब ज़िंदाबाद। नामियारे शाइर अयूब खोसे लिखियो, थरपारकर तारीख़ तहज़ीब सक़ाफ़त जो रूह आहे। थरपारकर मारी जी लोली आहे त मोहन भगत जे तंबुरे जी तार ऐं सादिक फ़क़ीर जो हुस्नाक आवाज़ बि आहे। थरपारकर ॿाहियारी भिटे जी कथा सां गॾु रायचंद हरिजन जी सदाबहार किताबनि जो सॾु बि आहे। थरपारकर सोढण जे तलवारनि ग़ैर जी हिकिड़ी तारीख़ बि आहे त सारंगा ऐं सॾवंत जे महबूबी इश्क जो दास्तान बि आहे। थरपारकर जिते नाग बलाउनि जे कखियल माण्हुनि जी लावारसी जो को रिकॉर्ड बि सरकार वटि महफ़ूज़ न आहे, उन थरपारकर जे अंदर में जेके सदियुनि जा राज़ दफ़न थियल आहिनि उहे अञा निर्वार ई न थिया आहिनि। उन थरपारकर जे तफ़रीही मागनि ते फ़क़्ति तारीख़ सूंहे थी, सियासी कंगालपणे जे तस्वीरनि जी का बि गुंजाइश न आहे। गॾी भिटी हिकु तफ़रीही माग आहे, उन ते फ़क़्ति मोहन भगत, सादिक फ़क़ीर, माई भागी, सर्वेज सोढण ऐं रूपले कोहलीअ जी तस्वीर सूंहे थी। उहा ई निशाबर हुअणु घुरिजे। सितमगरनि खे वञी ॿुधायो असीं हुआसीं, सितमगरनि खे वञी ॿुधायो असीं हुआसीं, जबर जे आॾो न सिर झुकायो असीं हुआसीं। ॾिया भॼी पिया तॾहिं बि ऊंदहि छॾी लताड़े, ॾिया भॼी पिया तॾहिं बि ऊंदहि छॾी लताड़े। बदन बदन नए सिरे जलायो असीं हुआसीं, ज़मीर हुआसीं। अवेला हर हर असीर थियासीं,
टिड़ी निभायो छणी निभायो असीं हुआसीं। उमेद जी उन कड़ाण खे बि मिठाण सम्झो। उमेद जी उन कड़ाण खे बि मिठाण सम्झो। असर ज़हर जो जिनी खुटायो असीं हुआसीं। हसीन न्यापा वतन निहारे रची वियासीं। हसीन न्यापा वतन निहारे रची वियासीं। अंदरि अखियुनि ते जिनी लुटायो असीं हुआसीं। ईअं त नाहे पिरह पधारे गुलाब जाॻिया। ईअं त नाहे पिरह पधारे गुलाब जाॻिया। खिली जमालो भिनी में ॻायो असीं हुआसीं। सितमगरनि खे वञी ॿुधायो असीं हुआसीं। जबर जे आॾो न सिर झुकायो असीं हुआसीं। नामियारे लेखक नसीर मेमण लिखियो। सिंध जे यूनिवर्सिटियुनि में वाइस चांसलर मुख़्तलिफ़ मज़हबी ऐं फ़िरक़ेवार प्रोग्रामनि जूं सदारतूं कनि था ऐं ख़ासि महिमान बणिजनि था। उन्हनि प्रोग्रामनि जी वॾी तशहीर बि कई वञे थी। असां हर अक़ीदे जो एतिराम करियूं था, सवाइ उन ॻाल्हि जे त को बि अक़ीदो कंहिंजे मथां ज़ोरी मटिजे। पर सुवालु इहो आहे त छा साॻिया वाइस चांसलर यूनिवर्सिटियुनि में थींदड़ कंहिं सियासी प्रोग्राम जी सदारत करणु क़बूलु कंदा? खाइनि सियासी प्रोग्रामनि बाबति पुछंदो त चवंदा त शागिर्दनि जो कमु सियासत करणु न पर तालीम हासिलु करणु आहे। अलबत्ता उहो असूल हूअ मज़हबी सरगर्मियुनि ते लागू नाहिनि कंदा, या त मज़हबी या सियासी प्रोग्रामनि खे बि साॻी क़बूलियत ते मान ॾियो, या समूरियूं ग़ैर तालीमी सरगर्मियूं बंदि करे हिकु असूल राइज कयो। मां वाज़िह करियां त मां अक़ीदनि जी या सियासी नज़रिया बेज़ोरी मढ़ण जे पिणु ख़िलाफ़ु आहियां, पर समाज खे दरपेश मसइलनि ते सियासी गुफ़्तगू खे हराम करार ॾियण वारी रवश खे बि रद्द करियां थो। हिकु मुतवाज़न समाज पैदा करण लाइ यूनिवर्सिटियुनि खे इख़लाक़ी ज़ाब्तनि अंदरि रहंदे मुख़्तलिफ़ सोच जे प्रोग्रामनि ऐं ॻाल्हि ॿोल लाइ दरवाज़ा खोलणु घुरिजनि। यूनिवर्सिटियूं तख़लीक़ी ऐं तनक़ीदी सोच जा मर्कज़ हुजणु घुरिजनि। उन्हनि खे कंध धोअण वारनि दरगाहनि में बदिलाए समाज खे बीमार न कयो। साइंसी सोच, इल्मी तनक़ीद, खोजना, गुफ़्तगू, बहस ऐं सवाल यूनिवर्सिटियुनि जो महवर हुजणु घुरिजनि। यूनिवर्सिटियुनि मां सोचींदड़ दिमाग़ पैदा थियणु घुरिजनि। उतां कंध धोअण वारनि तोतनि जा लश्कर पैदा करे समाज खे बर्बादु न करियो। इन ते प्रोग्राम सोच वीचार जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे साॻी दुआ सां इजाज़त ॾींदा। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सींद सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाए अचनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन